कि बाभन ठाकुर ना खोते तो महंगा मांस बिकाइत ना जी चिमनी हट जात इतना लोग पी पी के ढिमलाइत ना जी चिमनी वाला जो स्थिति हो गई बा जी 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 अब तो घड़ी का ना हमरा अरे वो तो बभने है या कहले बानी तब यह बतिया बताई सही बात यह बतिया कह सही बात बा केहू यह कहबे बतिया करी कहता नहीं कि बाभन ठाकुर ना खोते तो महंगा मांस बिकाइत ना चिमनी हट जात उतना लोग पी पी के ढिमलाइत ना खाली कथा सुन के स्वर्ग मिले तो नरके केहू जाइत ना ना जाइत कथा रोज सुन ली बैठ के नरके में खाई स्वर्ग में चल जाइत चल जितना ही रात भर चोरी करी था दिन भर कथा सुन ली कथा सुनी कथा सुन के स्वर्ग मिले तो नरके केहू जाइत ना नीच कुकर्मी मर जेते तो कतल बवाल सुनाइत ना कुचरा चुगला मर जेते तो सुनल बात भभाइत ना सोखा ओझा मर जेते तो बरम भूत पूजाइत ना आ जनता ना सुने तो केहू गीत भणैती गाइत ना जनता सुने तो तब नहीं भणैतिया गीतिया गावतन से भणवा हम हूँ ये बतिया कहले रहनी कि भारतीय संस्कृति को रद्द कर देले रद्द कर देले भारत के 52 कद कर देले अश्लील गीत बनावे वाला गावे वाला गवावे वाला ह तो भाई हो हद कर देले सन हद कर देले बिल्कुल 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 एक समर्थन एकनी के नया गीत असले बाजार में आ जाता आ ओकर पहले पहले गीत जब कान में सुना जाता लागता करेजा में कटार लाग गइल माथा चकरा जाता कान झनझना जाता। तनी ई बतिया तनी बता देबे लोगवा के अवध किशोर यादव कितना प्यार के नाम तहा रखाई रहे ना जी अच्छा जे अवधू हम कहनी तरह अटपटा लागल ना तो कहल कि हम गुरुजी हमर ना ना के गुरुजी ए पर बा मंथन बड़ी मंथन भइल बड़ी मंथन भइल गुरुजी हमके कह ना ना अवधू पौधू नाम कई लोग हमरा पर सिया जाई कहल कि नहीं पंडित केदारनाथ मिश्र जी हमार गुरुजी डॉक्टर वेद प्रकाश पांडे जी सब के बैठल ओहि में रहुआ पारित करौनी त रहुआ रौरे नाव धैला से हमारा अवधू नाव धराई आया बड़ा अवधू पूरा देश में फेमस बा रहुए चलते और फेमस बा बहुत सपोर्ट करनी बहुत बहुत आशीर्वाद अवधू देखिए अपने आप में एक प्रबुद्ध एगो एगो व्यक्ति के हो सकेला खातिर अवधू के मतलब इना जगह कम अल्प बुद्धि होके एकदम चारों ओर से परिपक्व होके ओकर नाम अवधू हो सकेला। अब ये अवधू नाम ईश्वर करे कि और भी ऊंचाई के शिखर तक पहुँचे। हम चाहब अपने मित्र मंडली के परोसल कुछ तब तो तमाम त्योहार जब नाग बाबा लेके आवेला नमिया माई लेके बैठ जाली